जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो म। तो कैसे हो आप मन ह? आशा करता हूँ कि सब बढ़िया होहू, मस्त होहू, स्वस्थ होहू। मैं भी मस्त हूँ। हमन आ हन खेत, पेरौसी जोरत हन, मेरे नानी जोरत, नानी ह, नानी का मोबाइल ले, हाँ, माल का ना लिही न वो। काकरो कर लगाई नहीं लागे त। त हमन ह पेरौसी बर आए हन, लेकिन पेरा मिलत हे रे, पेरौसी नहीं हवे हे। पेरौसी मन ला लेग डरे हन, ज्यादा नहीं निकले रहिसे। ईंटा पकोए बर लेगिंगे। आज नानी मन के हमर घर में आखिरी दिन हे ना नानी? घर जाहू काली? हाँ। दे। घर जाबो। कति दिन के रहबो। हाय हाय कमाई, हमला सुरता नहीं दे नानी ह। कमाए, कहत हूँ, नहीं कमाए। हैं? त कतिक जोरहूँ त, सब फुट ले जोरहूँ, तुमको ठिकाना नहीं। हमारे में जोर न तो। एक कनिक बच्ची का। संगवारी हो, हमर बोझा बन के काला लकड़ी में लेगना। अरे, बोही के लेग बोहा दे। बोझा ह बन गे हवे, लकड़ी कटा गे हे, वहा दे अउ कटही अभी, ओतना अकन कटा हे। वो बोझा ला ओकरे, वो लकड़ी ऊपर मड़ा कही वो आही तान के। वही अपन ह, एदे हमर मन के, ओ मोर बोझा, ए माँ के बोझा। बड़े पाल सिलाते इसके। बड़ा बना। परसा फूल मन ह फूल गे संगवारी हो, फागुन तिहार आत हेवे हे। ए रंग बनाथे ओकर का मस्त दिखथे, ओदे देखो। साग फूल। लकड़ी देख कतना मस्त रचे। लकड़ी मस्त रचे हावे बाबा, काटे हावे अउ रचे भी दे हावे बढ़िया। ओतना अकन कटा हे अभी फिलहाल ओ लकड़ी मन ला। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन ह? मैं ह ब्लॉगिंग, मतलब पिछला वाला ब्लॉगिंग में कंटिन्यू नहीं करते रहो ना, तब वही मैं ऐड करूँ एला। आज हरे संगवारी हो 17 फरवरी, अउ आज हमर गांव में मतदान देना हे, वोटिंग हे आज, त हमन ह जात हन ए मोर दे। मैं ह मोर फर्स्ट टाइम हरे संगवारी, मैं एको बार नहीं दे हूँ आधार कार्ड, एको बार नहीं दे हूँ, आज पहली जात हूँ। त कोन कोन मन ह वोटिंग दे डरे हो, काकर काकर गांव में हो गे हावे, तेन ला कमेंट में बताहू। हमर गांव में आज हवे, त हमन ह जात हन। माँ ह बखरी डाहन गे हे, माँ के ला भी धरे हूँ वोटिंग पर्ची ला, एदे आवत हेवे, अपन आधार कार्ड लेके आही, ले ले ला बोलिसे, त मैं नहीं धरे हूँ। आही फिर जाबो हमन ह, त मैं दिखाहूँ आप मन ला। मोर वोटिंग चिन्ह लगही फिर, अभी नहीं लगे, काबर कि मैं वोटिंग नहीं दे हूँ। त अउ संगवारी हो, आज रिहिस हमर ईंटा बनाहन ना, तेकर लास्ट डे। ए दे, अतना सारा ईंटा बनाहन अभी, अउ बचे हवे माटी थोड़ा से, त ओला बाहर ऊपर में छीटे बर कहिके राखे हन, हम छापबो इसे कहिके। त शाम के 3 बज गे संगवारी हो, तभो देखो कतेक भीड़ हवे। अंदर भी बहुत मन लाइन लगे हवे हे। मन अभी जाथन, भीड़ रहिसे कहिके नहीं गे रहे हवन। त अभी जावत हवन माँ सन दोनों कोई। संगवारी हो, मैं वोटिंग डाल के आ गया। ये भी मोर चुनाव चिन्ह नाखून में के पहली बार। संगवारी हो, ये दे मोला पार्सल रिसीव होइसे, मैं कुछ ऑर्डर कर रही हूँ फ्लिपकार्ट से, तेन ह आइसे वे आज। खोल के देखता हूँ का हरे तेला। संगवारी हो, अभी आइस हवे हे, ज्यादा टाइम नहीं हुआ हे, त मैं दिखात हूँ का मंगावा हूँ, कैसे हवे तेन ला। कान में डाले वाला हरे, ईयरबड्स। देखथों एकर क्वालिटी कैसे हे तेन ला। पहले भी यूज कर चुके हूँ ये वाला ला, अच्छा भी सब है, बात नहीं है। हेलो। सही खोले रहे। वाओ, मस्त दिखत हे, एकदम अच्छा दिखथे संगवारी हो, ये भी छोटू सा। दे। त आप मन ला कइसे लगिस? अच्छा हवे संगवारी हो, एकर क्वालिटी भी बहुत अच्छा रहिस हे, तेकर सेती एला डबल ऑर्डर करे हों। अउ एक ठोक मंगा रहे हों ना, तेन हा गुमा गे। दे, अच्छा हवे। वोटिंग के दिन अइसा हवे, आज वोटिंग, मोर फर्स्ट वोटिंग रहिस हे। चिन्हा।